अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना पंडाल पूरा करे डीजे मनीष रक्सौल। बोले बोले दुर्गा मैया की मैया दुर्गा मैया के गजबे बालू पंडाल पूरा करे भूक भूक, पंडाल पूरा करे भूक भूक। अरे यही जा आवे ओकर मिट जाला दुख, पंडाल पूरा करे भूक भूक, पंडाल पूरा करे भूक भूक, पंडाल पूरा करे भूक। चढ़ल बाटे नवरातर हो गईल देह पातर, पहले बनावा रात जे भाई माई के आरती देखावे सबेरे सामने आवे सखी के अपना साथे भाई। चढ़ल बाटे नवरातर हो गईल देह पातर, पहले बनावा रात जे भाई माई के आरती देखावे सबेरे सामने आवे सखी के अपना साथे भाई। शादी पर शादी खाके मिट जाला भूख, पंडाल पूरा करे भूक भूक, पंडाल पूरा करे भूक भूक, पंडाल पूरा करे भूक। ललचा रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। बोले बोले दुर्गा मैया की लागल बाटे मेला भारी झूठले नरे नारी देखेला एहिजा नाचे भाई। राइटर संजय सराबी परदेसी पिया कहता रे साचे भाई। लागल बाटे मेला भारी झूठले नरे नारी देखेला एहिजा नाचे भाई। राइटर संजय सराबी परदेसी पिया कहता रे साचे भाई। विकास आवे विकास तो रोज जाला रूप, पंडाल पूरा करे भूक भूक, पंडाल पूरा करे भूक भूक।